कोन्या, मेरे तो फिर ना कह्या जा के मैं। हाँ, ये बोलो मत ना भाई। बहुत बढ़िया भाई, गायक इतने हो रहे हैं जणे तमाशे में सपड़ोटिए। अरे एक तो यो टूटोड़ डैमल तो रुकता ए कोन्या। अयो, हाँ, होया था कि बेल के लग गया था तू। अर दादा राजेश खन्ना ने तो नकल खूब मारी भाई। हांसी की बात बने जा, एक भाई कह बूझे था मेरे ते जब बैठा था मैं आड़े गैल। बोला, "फौजी, यो गायक कुण सै, कित का सै?" खन्ना केड़ा हाथ करके। मखा, "यो तेलंगाना से है।" बोला, "के नाम है इसका?" मखा, "इसका नाम है नीलोत्पल मृणाल।" चैन मैन पहर रहा है ना सिंगार। दादा बहुत बढ़िया। मार्केट का उत्तर भारत के बहुत अच्छे गाने वाले दादा राजेश खन्ना हैं, गारमेंट्स। हाँ, बहुत बढ़िया। मैं कहूँ था दादा, मैं कहा, "बेमाता ने तो ना बनाया तू, किसे सीख दड़ के फंसया है।" ओंगा बांगा के जंगलों में पाए जाते हैं ऐसे पशु। अर न्यू कह मेरे पे बात मारण आया था। अरे बात तो मैं मारता ए कोन्या। देखो, शराब किसी ने नहीं पीनी चाहिए, मैं कह रहा हूं। एक शराबी रोड़े रोड आवे, धत हो रया कती, अर गधा खड़्या था, उसने मारी लात, दूर जाके पड़्या। अच्छा, छो मान गया, उल्टा ए ठेके पर गया अर पौआ लिया। तोड़ के गट गट सारे ने पी गया, एक तोड़्या बांगड़। ऐ बताएं भाई, लात मारी है। धर के कांधे पे पूंछ्या, उड़ै गधा तो ना खड़्या था, जेबरा खड़्या। दे बांगड़ा, दे बांगड़ा, कोई 20 बांगड़ मार दिए। दो चार आवे थे माणस, बोल्या, "रे, तन्ने शर्म आवे सै? यो अनजान पशु सै, यो किमे जाणे सै? खामखा ने मंड रहा इसके।" बोल्या, "अच्छा, यो तो न्यू सोचे था, ट्रैक सूट पहर लेगा तो पहचान में ना आओ।" तो भाई, शराब किसी ने नहीं पीनी चाहिए। और बाबा का तो बनता ए कोन्या भाई शराब पीण का। साधु संतों ने तो कती ए ना पीनी चाहिए। वो एक बाबा दारू पी रहा, रात का टेम गाल गाल जा, और आगे सी गाल में एक भैंस बांध राखी थी, भैंस ब्यान तोड़ थी। भैंस की टक्कर में आया जब बाबा धसड़ के पड़ गया, और नशे बत्ती थे कोन्या उठ्या गया। सारी रात लिकड़ गी, दिन लिकड़ आया, और वो जब जिसकी भैंस थी वह आए तड़के ही, आगे आगे बीरबानी, गैल गैल माणस देखते हैं, बोला, "भैंस तो ब्याह गी, और भैंस ने तो बाबा दिया है।" तो भाई, चुटकले हमारे समाज में बन जाते हैं सजनों। बोल बाबा मानगिरी जी महाराज की। और भाई, नंबर पड़ेगा तो फेर आवेंगे भाई। बड़ा बड़ा धन्यवाद भाई, 2 मिनट मेरे को भाई आदेश मिल गया भाई। बोल बाबा मानगिरी महाराज की। खेचने आंधी बाथरूम तो है। देख ले भाई, जाओ दादा, आज तो धोले पहर रह्या जणे झोटे पे सीत खंडा रख्या। ना भाई, मान गए दादा, आप कंपटीशन के गायक हो। ओम भूर्भुवः स्वः में किमे नगद राशि भी बने है दादा। हैं? अरे, हांसे है जब देख ले, तू तो चोखा माणस बन गया, तमाखू है तो घणी सड़ोड़ पटड़ी बने। हाँ भाई, आंदे भी पूछा था दादा, बोल्या, किमे कनागता में दिहाड़ी बनी, थम रोज बुलाओ। ओठ कांबे मेरे बटे जो ताती चा पी रहा है। यार, हंसदे ना ओठ इतना काट दे, जणू पिंडारा गुल्लक है। हमारे बेटा। तेरा तो नाम दादा रणबीर बख्तावर का होना था। मान गए भाई। अरे मने आया जब मने राम राम करी खन्ना ताई, मखा राम राम दादा। ना इसने करी राम राम, मैं ना बोल्या। फेर बोल्या यो, बोल्या, "रै राम राम फौजी।" मखा, "राम राम दादा, राम राम।" बोल्या, "पहली आवाज में ना बोल्या?" मखा, "भाई पहली आवाज में दादा मैं न्यू सोची कदे घाल घल ज्या।" तो भाई बहुत बढ़िया एक चुटकला है भाई, एक चुटकला। बाबा धोरै गया, बोल्या, "आदेश बाबा।" बोल्या, "आदेश बच्चा।" बोल्या, "बाबा किमे चिलम तमाखू?" बोल्या, "भाई चिलम तमाखू तो कोन्या, आज फेरी ना लागी नगरी में।" नाराज हो गया, उठ के डगर गया। दो चार सेवक और बैठे थे। बोल्या, "बाबा यो बोलबाला गया, आदेश भी ना करके गया।" बोल्या, "जब हमने न्यू कद कही है, जीमता रह बच्चा।"